डबल बॉर्डर रे रामाग्रीन स्पेशल जेंटा की गोला वीडियो रे हमें गुटे पीस एन देलु आ इता लोग बाहरी थिले किछि नै लेबिल बहुत लोग बाहरी थिले आ आज केते पीस पहुंची आज इटा देखुन 5 पीस पहुंची छे 5 पीस सीधा अपन नहीं पारबे देखुन गोला वीडियो रे जे हाईलाइट बहुत तेदर माने कहउतले जे इता रेट केते सब पचरो थिले एटा ला तारा चल तार फुल बॉडी देखुन बहुत लोग दाम पचरे आज अपन दाम भी जानि पारबे दाम मिल जानि पारबे आज देखुन इता दाम होचे 6000 टका 6000 टका रे पाई पारबे तार केतेटा पीस आइछे जे 1 2 3 4 5 पीस सीधा गिनी पारबे मात्र गुटे डिजाइन रो 6000 जेंटा फिल नै इतार दाम मात्र 6000 टका देखुन गोला हफ्तार पूरा एक्सक्लूसिव डिजाइन बहुत वायरल हैला डिजाइन बहुत वायरल है डिजाइन ए डिजाइन बहुत पसंद करन यानी सेलिब्रिटी माने भी पिनुजन देखि दिबे भी आ गुटे डिजाइन देखुन ब्लाउज पीस काम वाला एक्सक्लूसिव आजर के जेंटा त लोग अटकी दिला वीडियो स्टार्टिंग रे कहला देखुन ब्लाउज पीस रे काम हला संबलपुरी साड़ी आ फिर डबल सॉफ्टवेयर हला तार देखुन केता काम डबल सॉफ्टवेयर अछि ए बॉर्डरटा चौड़ा न बॉर्डर डिजाइन देखि दन केनता अछि ता काम हिजरी देखुन जल्दी खुली देखुन जे टाकी जनटा देखुन हला तारा चल आ वो फुल बॉडी देखो फुल बॉडी आसबा ए साड़ी देखुन ब्लाउज पीस रे काम हिचिटा ब्लाउज पीस रे काम आसबा एटा ब्लाउज पीस रे वर्क कलर देखुन जेमे खुशन एटा तक लागि देखुन ब्लाउज पीस के पहला पीस हमें एटा आइंचो 7700 टका मात्र 7700 टका मात्र 7700 टका रे विथ ब्लाउज पीस वर्क कलर संबलपुरी साड़ी पे सॉफ्टा पर डबल सॉफ्टा आ के असले जा के साड़ी के हम आपन को बताई पारमे साड़ी रे आवरी बिल काना अछि जे हंदा के हां ना तो पूरे ना परन के यानी रिवील कर देले घर के आले तकर लागि गुटे सरप्राइज अछि एक्चुअली मते सबको जुहार आ फिर तोरे स्वागत आम रेमुंडा विलेज रो आ गुटे नवा वीडियो के आज भी पहुंच गेली न गुलशन मिर्जा के संबलपुरी साड़ी रो वीडियो बनाबा लागि आ आपन मन को ले सब को ले गुटे बहुत बढ़िया गुटे खुशीर खबर टे जिन माने 2-3 हफ्ता गला 2-3 हफ्ता देखु दो जानू दो रेट माने कोहा ना होते आज का फाइनली रेट माने कोहामा से दिले बोले आपन माने भी बोर ना हम देखबा लागि बहुत तर में कोशिश कला बाद ई सब जिनिसटा है जे रिवील जे सेटा माने तो आके ना को तो जाऊ बिना डिग्री स्टार्ट करमा देखमा रेमुंडा गा गुलशन मिर्जा गनु संबलपुरी साड़ी आ एक्सक्लूसिव तर में रेट माने भी की पर देबे केते सारा कलेक्शन आज का देखुन पूरा थाक बटेटा संबलपुरी दिन स्पेशल बाहर कर देलन सब साड़ी मानु माने देखाबाटा आकी यानी सबुतिर दाम माने भी आपण जानि पारबे बिना देर करी तर में देखमा जाओ स्टार्ट करमा जाओ डायरेक्ट ताकन पजरामा केना साड़ी होचे आ केना प्राइस होचे आ ताकर एड्रेस टोटल पजरामा जाओ आज्ञा नमस्कार मोर ना गुलशन मेहर गाँटा होचे रेमुंडा डिस्ट्रिक्ट बरगढ़ बहुत लोग पचरासन रेमुंडा के नचे रेमुंडा सब इति टोटल एड्रेस आप देखो नंबर भी सब दिया होचे बरगढ़ हमर आउ आपण जदी संबलपुर आडू आउचन बेले भील रेंगाली के हमनु 10 किलोमीटर आउ हमर बरगढ़ आडू आउचन बेले बरगढ़ नु 10 के 22 किलोमीटर अछि आ जदी हमर साइड गाम मान कोन आउचन बेले भेड़न आडू आले भी 10 भेड़न आडू आसले भी भेड़न नु 10 किलोमीटर अछि 10 किलोमीटर पडु जे एटा हला हमर रेमुंडा गाँ रो लोकेशन एटा जेन माने गाँ रो लोकेशन हला आ तपरे रेमुंडा गाँ के आसबे हमर इको बैंक रो हेन के आसबे बेले हमर फोन करबे के आपण रेमुंडा कोनोसी जगह घाट हां जानि ना परले बेले भी फोन जानि ना परबे बेले वीडियो तो देखुतिबे वीडियो रे मझी रे हमें रास्ता घाट देखाउतिसी फोन बिल करबे आओ घर के आराम से पहुंची जीबे के आपको रेमुंडा तर एरिया के आपण समले फोन कला भी हमें डायरेक्ट जाय करे हमें नै आन जदी रास्ता जानि ना परला भी डायरेक्शन बते देबे फिर भी जानि ना परला जाय करे घर के भी हां डायरेक्ट धरियाबे एटा तो जेन माने घर के विजिट करबे जेन माने ऑनलाइन माने घिनबा ले चाहू चन आपण देखबे वीडियो पूरा एंड जाक देखबे जेन साड़ी के आपण को पसंद लागला से थे स्क्रीनशॉट नहीं करी व्हाट्सएप नंबर एटा बाहरुचे स्क्रीन रे जेंटा बाहरुचे सेटा व्हाट्सएप नंबर गूगल पे फोन पे सब है नंबर रे पठाबे जदी साड़ी स्टॉक थिबा तो आपन को पहला पेमेंट देवार ले पड़बा जेंते लगी हमें माने इंश्योरेंस सहित साड़ी के पठाई पारमो पेमेंट हिसाला बाद पेमेंट हिसाला बाद कोरियर हो कि जेन वाले भी हमें पठाई पारबा 5 दिन भीतर आपन को हमें पठाई देमु तो जाओ बिना देरी स्टार्ट करमा देखमा बिना देरी करे स्टार्ट करमा संबलपुरी आज पूरा स्पेशल रामाग्रीन आइचे भील बहुत डिजाइन रो भी आइचे 3 धड़ी 4 धड़ी आज हमें ब्लाउज पीस काम वाला भी हमें आज आइन आज का ब्लाउज पीस काम वाला भी देखमा काम वाला भी हमें आज आइन देखमा आज का जो एक बहुत संबलपुरी दिन लगी स्पेशली कि माने 2 हफ्ता के 3 हफ्ता होचे रेट शो ना करथे हमें संबलपुरी दिन लगी किछि हमर थिला जे रेट शो ना करथे आज नुआ धमाका होचे रेट हमें शो करम आपन मान को भी तब खुशी खबर है धैर्य धरि करे देखबे आज का जन डिजाइन में देखाबा तार प्राइस माने भी कोहा हबा गुड करे प्राइस कोहा हबा जेंति लगी आपन बहुत लोग बहुत मात्रा रे पचरोतले हैरान भी होतले हमें भी हैरान होत इंट्रोडक्शन अब देसी ना दोनों लंबा हे गला न केना देखमा पहला हमें देखमा छोट साड़ी नु
खाली आमे गुटे थाक सब मिसी गुली करे अच्छे आमे देखे दउछु घर के आसबे बहुत सारा साड़ी आमे देखे स्टॉक रे अच्छे आमे बहुत सारा देखे साड़ी आमे देखे पारमु आवाज रे खाली बहुत कम देखाबा छोट साड़ी बहुत कम साड़ी आमे देखाबा जो स्टार्ट करमा देखमा ए देखो এটা দেখুন দেখুন হাফ হাফ উপরে আছে হাফ উপরে আছে এটা এটার ব্লাউজ পিস না আছে এই দেখুন বলে তার দামটা কেন আসবা এটার দামটা আসবা 2300 টাকা দেখুন এটার ব্লাউজ পিস না আছে এটার আঁচল বিল দেখি দন बहुत लोग कहसन ना जना पड़बार आरे फले रही जाइछे ओधा रही जाइछे देखो एटा केते खण बार गले न एटा ए देखो सीधा ग्रुप साड़ी के एटा ग्रुप साड़ी न होए ई साड़ीटा गला थरा तीनटा के कलर रहइथला ई थरा गुटे कलर रहइछे हेता लागि मेनता थाकती दउछे ओहो गुटे कलर गुटे पीस ना सब 3 4 5 6 7 8 8 पीस नेबे बेले भी जने नहीं पारो 8 पीस गुटे डिजाइन रो कहला भेल जने नहीं पारो देखो आपन को केंसी अनुष्ठान की केंसी जगह न दरकार बेले आ गुटे डिजाइन 8 पीस थरे दिन नेबे बेले गुटे डिजाइन गुटे कलर भी नहीं पारबे देखो एता तार आ गुटे डिजाइन भी আছে एटा 2 पीस আছে सब एटा 2300 লেখা লাগ মানে সেটা हां 2300 সেই তার আখরটা এটা দুটো দেখো এটা ভিল দেখো ডবল আছে তার এটা 2 পিস তার আঁচলটা এটা ফুল বডিটা দেখো ফুল বডিটা দেখো এদের ব্লাউজ পিস না আছে বলে তার দামটা কেন আসবা হ্যাঁ 2300 রে আসবে 2300 রে আসবা এটা দেখুন এটা আপনারা ঘিনি পারবে রেমন্ডা গুলশান মেট দাদা করলো এটা আপন অনলাइन भी घिनी पारबे घर के दामे आसु जन बेले घर के आसला भी घिनी पारबे आराम से ऑनलाइन भी घिनी पारबे आपन एजेंसी माध्यम रे भी घिनी पारबे संबलपुर रे भी घिनी पारबे संबलपुर गुटे डिजाइन देखो प्लेन टा ए देखो प्लेन टा प्लेन এটা দেখুন থান है इधर ब्लाउज पीस আসবে इधर ब्लाउज पीस আসবা আসি বাটা দেখুন দেলা তার আঁচল বডিটা ঠিক দেখুন এই দেখুন 3100 টাকা আসবে এটা তারপরে পরে দেখমা এই দেখুন কফি কালার জুড়ি এটা দেখুন থান দেখুন কেতে ফাইন দিছে দেখুন কেতে বড়িয়া কোয়ালিটি 3100 এটা भी 3100 টাকা দেখুন মেহেন্দি কালার এটা भी জুড়ে এটার ব্লাউজ পিস আসবে কি ব্লাউজ পিস আসবে এটা भी জুড়ে রেড কালার এটা সিঙ্গেল পিস আছে ইতর আমি এটা 10 পিস লেখা আছে ইতর না আছে 2 পিস এটা আছে এটা গুটে পিস 5 পিস হি আছে টোটাল 5 পিস আছে দেখুন তারপরে আমি দেখামা কম রেট रो আমি টিকে দেখামা নাই তারপরে দেখমা তারপরে এ দেখুন आ गुटे डिजाइन ए एंता प्लेन रो आ गुटे डिजाइन आइछ कलसो वाला कहसन बहुत लोग रामा ग्रीन कलर रे आइछ देखो कलसो वाला रामा ग्रीन आई ये कलर देखो कलसो वाला फिर कलसो वाला देखो देखो केते बढ़िया लागु कलसो हाथी दुहिटा আছে ए ढाला आचल आ फुल बॉडीटा देखो कलसो वाला এটা रामा ग्रीन कलर এটা केते टका एटार प्राइस इतार रेट होचे 4000 टका इतार बिल ब्लाउज पीस आसबा इतार देखो मेहंदी कलर इतार ब्लाउज पीस आसबा ए देखो मेहंदी कलर भी आसबा এটা आपन माने स्क्रीनशॉट नै करे ऑर्डर करू स्क्रीनशॉट नै करे ऑर्डर करबे ए आपन को दाम लाई असुविधा होला आपन दाम माने भी जानि सारले देखुन बिलाई साड़ी ए देखो एक नंबर क्वालिटी रो सब संबलपुरी साड़ी माने अपन घिनबार के पाइबार के पाइबे এটা गुलशन मेरे दादा नो रेमंडा का बिलाई साड़ी देखो केते सारा वैरायटी देखो इता दाम कना आसबा कहले 3300 लेखा मात्र 3300 टका देखो इटा ए देखो गुटे हे 3300 रे हे 3300 हे हमर ब्लाउज पीस देखो 3300 रे केते बढ़िया साड़ी देखो बिलाई साड़ी तार टेराकोटा काम है साड़ी टेराकोटा रे हमर चौड़ा बॉर्डर हिसाब अछि हेडा भी 3300 टका ए देखो तार पर भी गुटे देखो हमर ब्लाउज पीस इदिना ब्लाउज पीस ना सेटा देखो आचल एटा तार बॉडी रे देखो तार बॉडी टे एटा भी टेराकोटा डिजाइन इति देखो 2700 रे आसबा घड़ी काम भी मात्र 2700 टका एटा 2700 टका खाली 2700 टका ए देखो एटा भी गुटे ये ए देखो एटा भी गुटे देखो लाइट कलर ऊपर আছে 2500 टका तीनटा कलर 2500 टका रे देखो केता बढ़िया कलर कॉम्बिनेशन रे पाई पारबे एटा अपन এটা আসবা 2500 টাকা এটার ব্লাউজ পিস না এটার ব্লাউজ পিস না আছে এটার ফুল ভিডিও भी তার ফটো মারলে भी दे পারবে পুরা তো না খুলবার কা করবে ভিডিও লম্বা হি আছে বলি হ্যাঁ 2500 এটা এটা বে 2500 2500 কেতে বড়িয়া দিচ্ছে ফাইন দিচ্ছে পুরা
এটা গুটে দেখুন 2700 ব্লাউজ পিস না আছে 2700 টাকা দেখুন ব্লাউজ পিস না আছে 2700 এতে ব্লাউজ পিস মানে না আছে হেতা লাগি আমি এন্তা দেখে দউছে 2700 রে দেখুন 2700 টাকা এ দেখুন দেখুন কেতে বঢ়িয়া লাগুছে এটা দেখুন এটা গুটে দেখুন এটা দেখুন কেতে বঢ়িয়া কাম হই দেখুন পুরা আঁচল দেখুন এটা ফুল বডি বডিটা দেখুন পুরা কেনা 2500 এটা আছে মাত্র 2500 টাকা 2500 টাকা দেখুন 2500 টাকা এটা দিয়া ফাল লাগি সবু লাগি বঢ়িয়া আছে পুরা দিয়া তোলে বেস্ট যেটা ওটা দেখুন টেরাকোটা ডিজাইন নেকি পান পতর ডিজাইন আছে এটা রেট কানা আসবা 2500 2500 টাকা দেখুন পুরা বঢ়িয়া বঢ়িয়া শাড়ি মানে ঘিনি এটার আউ জুড়ে কলর বিল আসবা লাল কলর আসবা আর গোটে অরেঞ্জ কলর আসবা লাল আর অরেঞ্জ জুড়ে কলর ইতার বি অপশন পাই পারবে সেতিলে বলে আপন কন্টাক্ট করুন ইতির ই কলর দরকার বলে এটা বি দেখুন এটা 2 পিস কলা বিল মিলবা এটা ডবল বেলে বি মিলি যাবা আপন যেন শাড়ি পছন্দ লাগে জলদি হি স্ক্রিনশট করে অর্ডার করুন এতে ব্লাউজ পিস আসবা দেখুন দেখুন থান শাড়ি রে ব্লাউজ পিস আসবা এটা ফির এতে ব্লাউজ পিস আসবা লাইট কলর কেতে বঢ়িয়া দিচ্ছে এ দেখুন মাত্র 3000 টাকা এটা আপন দিতে পারবে এটার লাল কলর বিল আছে এটা রেড লাল কলর বিল আছে সেম রেট রে আসবা সেম রেট আবার দেখুন লাইট কলর আছে সেটা রেড কলর রে আসবা ডবল ধরি হিসাবে দেখুন 3000 টাকা তার 2 পিস কলা বিল মিলি ଯିବା 2 পিস কলা বিল মিলি ଯିବା এ দেখুন না গুটে ডিজাইন দেখুন এটা এতর গুটে পিস আইছে এ দেখুন এটা লাচল আর তার ফুল বডিটা দেখুন কেতে বঢ়িয়া দিছে 3500 এটা কলর কম্বিনেশন রে কেতে বঢ়িয়া লাগুছে মাত্র 3500 টাকা রে 3500 টাকা এটার বি ব্লাউজ পিস আসবা এটার বিল ব্লাউজ পিস আসবা দেখুন কেনটা কাম হি যা ফির বি ব্লাউজ পিস সাঙ্গে দউজন 3500 রে দেখুন মেহেন্দি কলর আছে দেখুন 3000 থান এটা থান দেখুন আপন 3000 টাকা রে কিনি পারবে এটা দেখুন এটা লাতার আচল এটা তার বডিটা দেখু যা রেমন্ডা গুলশন মের দাগনু এ দেখুন সম্বলপুরি শাড়ি এ দেখুন 38 চৌতি চলগা এটা মেহেন্দির জুড়ে বাহারবা মেহেন্দির তার জুড়ে বাহারি পড়বা বাহারবা ঠিক জলদি জলদি দেখমা দাদা বহুত যে শাড়ি আছে জলদি দেখমা বহুত লোক অপেক্ষা করছে দেখালা এতে দেখুন ব্লাউজ পিস না বাহারে এটা ফ্রি পালি জুড়ে আসি দেখুন এটা 3800 টাকা 3800 এটা বিল 2 পিস বাহারবা এটা বি 2 পিস আসবা 2 পিস বাহারবা তারপরে দেখমা আমি চক শাড়ি টেরাকোটার চক এটা দেখুন থান টাইপ র ডিজাইন আছে দেখুন ধড়ি বি কাম হইছে তার ধড়ি বিল কাম আছে আর টেরাকোটার চক এটা হলা তার আঁচল এথর 3 পিস দেইছে তার বডিটা দেখুন আর তার ধড়ি মানে দেখুন হাতি মানে আছে কেতে বঢ়িয়া দিচ্ছে তার দামটা কানা আসবা 3700 3700 টাকা এটা আপন ঘিনি পারবে এটা দেখুন নাই এটা মিস্টেক হয়ে গলা 4700 টাকা এটা আমার গলত কই দিলো তার দাম ঢালা তার রেটটা আমি ভুল কই দিলো তার দাম হচ্ছে 4700 টাকা স্ক্রিন উপরে বাহারু তো বাজে তার মিস্টেক হই যাসি দেখুন এটা স্ক্রিন উপরে ভিল দেখি দেবে হ্যাঁ না যেতি হাতি ইতি আব কহবা টাকা না যার স্ক্রিন উপরে যার হ্যাঁ স্ক্রিন উপরে ভিল দেখি দেবে এটা দুইটা সমান রেট কে দুইটা সমান রেট আপন যেন কলর পছন্দ হবে 2 পিস আইছে তার তারপরে তারপরে আমি দেখমা বিচিত্রাপুরি দেখমা এ দেখুন বিচিত্রাপুরি মাছ ধরি वाला অরেঞ্জ কলর মাছ বর্ডার রে চৌড়া বর্ডার वाला একদম বঢ়িয়া বড় সম্বলপুরি দিন সম্বলপুরি দিন লাগে পুরা এটা এক নম্বর পছরো দুবে কে হ্যাঁ পিনহি রে বাহার লেটা দেখুন সম্বলপুরি দিন 2 পিস আসবা দেখুন বাকি ওকেজন কে পিনলে বি 5200 পড়বা 5200 তোমারে ঘিনি পারবে দেখুন এক্সেলেন্ট অফ ফাইন কোয়ালিটি র বিচিত্রাপুরি মাছ ধরি वाला মাত্র 5200 পিস আসবা আমি গলা তর কহিতলু তার হলদিয়া আসবা বলে কহিতলু হলদিয়া না দেই করে অরেঞ্জ কলর ফের দেছে অরেঞ্জ কলর 2 পিস পাই পারবে এটা 5200 টাকা রে বিচিত্রাপুরি আপন ঘিনি পারবে সম্বলপুরি দিন স্পেশাল নোয়াখাই স্পেশাল ফের আকিয়া উজে তারপরে দেখমা আমি এ দেখুন এতে ব্লাউজ পিস ইতি না আছে এতে ব্লাউজ পিস না আছে বিচিত্রাপুরি রে ব্লাউজ পিস না আছে বহুত লোক পচরাছন যে ব্লাউজ পিস আছে কি না বলে আও ব্লাউজ পিস আপন কোন আছে কি না যদি কি এক্সট্রা নেমি হ্যাঁ যদি এক্সট্রা নেমি কলে বাহারবা বাহারি যাসি দেখুন বহুত লোক বাকি ব্লাউজ পিস না আছে ব্লাউজ পিস বি আপন অর্ডার করিবি পারবে ম্যাচিং ব্লাউজ 4500 টাকা দেখুন এতে বিল ব্লাউজ পিস না আছে এটা দেখুন গুটে পিস আছে 4500 টাকা তার গুটে পিস আছে দেখুন এ দেখুন आओ एटा जेंटा बिल रेट को है वाजिब रेट है इनु आओ पैसा ना कटे के डिस्काउंट बिल ना होए पूरा फिक्स रेट है एटा देखो इधर ब्लाउज पीस आसबा 5300 टका 5300 टका रे आपन घिनी पारबे एटा वाजिब रेट है बहुत लोग ऐसन हमें है रेट रे माने कहसन देखुन एटा भी देखुन एटा बिल गुटे देखुन एतार ब्लाउज पीस
আসবা এটার বিল ব্লাউজ পিস আসবা এটা দেখুন পুরা বঢ়িয়া 4800 আঁচল এটা দেখুন বডি এটা দেখুন এটা 4000 সুচি যে পুরা বহুত বঢ়িয়া সফা দিছে 4800 এটা বিল দুই পিস আছে 4800 এটা বি দুই পিস আছে তারপরে দেখুন আ গুটে শাড়ি এ দেখুন দেখুন তিনটা কালার শাড়ি দেখুন এটা গুটে দেখুন হলদিয়া লাল তার উপরে তিনটা কালার হলদিয়া লাল আর কফি কালার আছে এটা 4000 র এতে বিল ব্লাউজ পিস আছে 4000 টাকা দেখুন তিনটা কালার কেনটা তিনটা কালার 4000 রে এতে বিল ব্লাউজ পিস আসবা এটা দেখুন ডবল সফটা কাম যে 5200 টাকা আপনি নিতে পারবে তার আগুটে তার আগুটে কালার অপশন সেটা দেখিলা ব্লু এটা গ্রিন রে পুরা সেম আছে সেম পুরা সেম খুলবারি না পড়ে হেতকি দেখে দেলে এটা হবা হে 5200 রে 5200 টাকা এর উপর স্ক্রিনশট করুন এ দেখুন আগুটে দেখুন হ্যাঁ টাইপ ডিজাইন কলর অলগা ডিজাইন অলগা বাকি হ্যান্ডা টাইপ র এটা ডবল সফটা এটা বি আছে এই সফটাটা সমান আছে এই ডিজাইনটা অলগা অলগা সফটাটা সমান আছে হ্যাঁ 5200 রে পজিশনটা ডিফারেন্ট আছে সেটা দেখুন তলে উপরে মঝিন আছে এটা দেখো উপরে দুই তলে উপরে আছে কেতে বঢ়িয়া লাগুছে রেটটা সমান না হ্যাঁ রেটটা সমান এ দেখুন তিন ধড়ি वाला দেখুন এতে ব্লাউজ পিস না আছে এ দেখুন এটা লাচল আর ফুল বডিটা দেখুন কেতে বঢ়িয়া লাগুছে যে বহুত বঢ়িয়া লাগলা এটা সফটা বি আছে এদার দামটা কানা আসবা 6000 টাকা 6000 টাকা তারপরে আমি দেখুন এই দেখুন এটা মিলন শাড়ি মানে কি এটা সব মিলন শাড়ি মানে এটা দেখুন কহাবাটা পাশে দউজন বালা কি এটা সব মিলন জানি সব মিলন সফটা মানে এটা দেখুন মিলন সফটা কোয়া যাচ্ছে এটা দেখুন তিনটা 4900 টাকা এতে ব্লাউজ পিস মানে না আছে মাত্র 4900 টাকা রে ঘিনি পারবে এটা দেখুন তিনটা সফটা वाला শাড়ি এটা মাছ বর্ডার দেখুন মাছ বর্ডারে দেখুন এটা আঁচল আও ফুল বডিটা দেখুন পাকুটি দেখে তুমি তার কাম কেন্দা আছে দেখুন মাছ দড়ি কেন্দা আছে গোল্ডেন কালার ব্লাউজ পিস ভিল দেখুন মিলন কাম ইন্দা কইছি এটা দেখুন তার ব্লাউজ পিস আসবা এটা দেখুন এটা সব ধূপ পুরা আসবা মিলন হে গলে পুরা ধূপ আসবা এটার রেট হচ্ছে 6500 টাকা 6500 টাকা দেখুন এতে বঢ়িয়া শাড়ি আপন পাই পারবে আপন মানে ঘিনুন জলদি বুকিং করুন আকে সলফ্রি দিন আ গুটে শাড়ি দেখুন আউটে বি দেখুন মিলন র বাহার করলেন মাছ ধড়ি আ কেন্দা পেরে পেরে কাম দিছি দেখুন এটা হলা তানা আঁচল ফুল বডিটা দেখুন দেখুন এতে গর্জিয়াস লাগুছে যে এই দেখুন ডবল ধড়ি রে আসবা এটা মিটু বসি দেখুন পেরে পেরে খাই করে ডবল ধড়ি রে কেতে এক্সেলেন্ট কাম 7500 টাকা 7500 টাকা রে আপন এই শাড়িটা বুক করে দন জলদি जिन माने घिनबार लई चाहूचन आ वीडियो सबुदिन आमर गुरुवार दिन आसी आमर दिन सकाले गुलशन दादार वीडियो जानबे गुरुवार दिन सकाल 10 बजे सम्बलपुरी कॉटन साड़ी रो तार आरे दिन आसी सब पाटो साड़ी रो वीडियो भी आसंता काली देखबार पाबे 6700 टका 6700 टका आ खाली पाटो साड़ी रो स्पेशल वीडियो खाली गुलशन दादा पाबे आ कहीं देखबार के भी ना पान तापर पर देखमा ये देखो आ गुटी नर्तकी साड़ी केंडा एडा पुतली साड़ी है पुतली साड़ी एटा देखो पुतली साड़ी देखो डाला तारा डबल बॉर्डर एटा माछा धड़ी ए देखो गॉर्जियस दिसु एटा देखुन केनता दिसु छे देखो हाथी अछन धड़ी दे 6200 टका 6200 टका रे एटा घिने पारबे यहाँ देखमा अपन बहुत टाइम रो अपेक्षा करले रामाग्रीन स्पेशल जाओ डबल बॉर्डर रे रामाग्रीन स्पेशल जेंटा की गोला वीडियो रे हमें गुटे पीस एन देलु आ इता लोग बाहरी तले किछि ना लेवल बहुत लोग बाहरी तले आ आज ही केते पीस पहुंची आज इटा देखुन 5 पीस पहुंची छे 5 पीस सीधा अपन नहीं पारबे देखुन गोला वीडियो रे जे हाईलाइट बहुत टेदर माने कहउतले जे इता रेट केते सब पचरोतले एटा ला तारा चल तार फुल बॉडी देखुन बहुत लोग दाम पचरे दिले आज अपन दाम भी जानि पारबे दाम भी जानि पारबे आज देखुन इतार दाम होचे 6000 टका 6000 टका रे अपन पाई पारबे इतार केतेटा पीस आइछे जे 1 2 3 4 5 5 सीधा घिनी पारबे मात्र गुटे डिजाइन रो 6000 जेंटा भेल नेबे इतार दाम मात्र 6000 टका अपन घिनी पारबे देखुन गोला हफ्तार पूरा एक्सक्लूसिव डिजाइन आ बहुत वायरल हैला डिजाइन बहुत वायरल है जे डिजाइन ए डिजाइन बहुत पसंद करजन यानी सेलिब्रिटी माने भी पिनुजन देखि दिबे भी आ गुटे डिजाइन देखो हे रामागिन रे रेमंडा गांव गुलशन मिर्जा देखुन मात्र 6000 टका रे आ गुटे भी तार जे देखुन कलस डिजाइन हे रामागिन रे ए देखुन एटा हला तार देखुन आंचल केते सफा दिसि जे आंचल केते सफा আছে तार बॉडी रे देखमा फुल बॉडीटा देखुन केते सफा আছে जबरदस्त दिसु जेटा देखुन केते बढ़िया लगी तार रेट काना आसबा एटा 6200 टका 6200 टका आसबा एटा देखुन ए देखुन तार आ एटा गुटे पीस ए देखुन
पूरा समानटा पूरा समान अछि डबल बेले ऑर्डर करि पारबे डबल कहला भेल डबल ऑर्डर करि पारबे तार पर देखमा तापरे हमें देखमा डबल बॉर्डर हमें रामाग्रीन आहुरी बिल अच्छे एटा तीनटा चारटा बॉर्डर वाला सेडा आके देखमा हां ए देखो 6000 टका ए देखो 6000 टका डाला तार आंचल एटा 6200 200 टका काण अतका कहले ई आंचल लगी हमें 200 टका ओ आंचल लगी 200 टका अतका के ए देखो एटा दिसु जी हला 6000 टका 6000 टका रे आपण घिनी पारबे एटा ए देखो डबल धड़ी है 6000 है 6000 टका रे आपण डबल धड़ी घिनी पारबे ए देखो है 6000 है 6000 टका सबुथि ब्लाउज पीस माने आसबा सबुथि ब्लाउज पीस माने आसबा ए देखो आपण माने देखुन दाम जानि पारले ब्लू आ रेड केते आसान होगला देखुन ब्लू आ रेड ए देखो मेहंदी आ रेड देखो माछा धड़ी सबु माछा धड़ी है माछा धड़ी एक नंबर क्वालिटी के एटा एक नंबर क्वालिटी टेराकोटा डिजाइन अछि देखुन ए देखो केते बढ़िया लागै पूरा एक्सक्लूसिव पीस टे 6000 टका रे डबल धड़ी सबु 6000 के ए सबु 6000 जेंटा नेबे 6000 ए देखो एटा भी देखुन तार डबल पीस है एटा टेराकोटा डिजाइन है जन देखैतला तार डबल पीस हां तार डबल पीस है एटा भी 6000 टका रे घिनी पाबे 6000 टका तापरे हमें देखमा यहा जने 8 के दाम के 8 के दाम के तापरे देखमा हमें है डबल बॉर्डर एटा माने देखो माछा धड़ी ए हला आंचल 8000 टका बॉडी देखुन 8000 टका डबल सॉफ्ट आना एटा डबल सॉफ्ट उपर तल दुई आड़े सॉफ्ट फाइन दीजिए देखुन पूरा रेडियम भाई जलु 8000 टका रे घिनी पारबे ब्लू धड़ी रे आसबा एटा ब्लू धड़ी एटा फिर देखुन माछा धड़ी केनता कलर रे अछि देखुन तमा बनिया कलर रे पूरा अछि नवा यानी बहुत चालू जेटा यानी देखुन एटा फिर डबल सॉफ्ट संबलपुरी दिन स्पेशल केते टका पड़बा दादा एटा इता रेट आसबा 8200 टका 8200 टका रे आपण घिनी पारबे संबलपुरी दिन स्पेशल ए देखो वन सेट चार धड़ी सॉफ्ट रे हला तारा चल एटा फुल बॉडी एटा देखुन किछिंदा प्रकार जे एटा भी माछा धड़ी एटा भी माछा धड़ी है 7500 फिर देखुन सॉफ्ट अछि तले ए देखुन एटा डबल हमर सॉफ्ट डबल सॉफ्ट एटा तले कुठी काम हेचे ऊपरे सॉफ्ट काम हेचे एटा हला तारा चल 8000 टका और बॉडी देखुन 8000 टका रे आपण घिनी पारबे 8000 टका एटा ए देखुन गुटे रामा ग्रीन आ हमर कॉफी कलर एटा तारा चल फुल बॉडी देखुन डबल लहरी सॉफ्ट अछि केंदा डबल लहरी देखुन 8000 टका 8000 टका हमें देखमा ए देखुन ब्लाउज पीस काम वाला एक्सक्लूसिव आजिरर के जेंडा त लोग अटकी दिला हां वीडियो स्टार्टिंग रे कहला देखुन ब्लाउज पीस रे काम हला संबलपुरी साड़ी आ फिर डबल सॉफ्ट हला तर देखुन केता काम डबल सॉफ्ट रे अछि ए बॉर्डर टा चौड़ा नहे बॉर्डर डिजाइन देखि दोन केनता अछि ता काम हिजरी देखुन जल्दी खुली देखुन जे टाकी जनटा देखुन हला तारा चल आ वो फुल बॉडी देखो आसबा ए साड़ी रे देखुन ब्लाउज पीस रे काम हिचिटा ब्लाउज पीस रे काम आसबा एटा ब्लाउज पीस रे वर्क कलर देखुन जिनमे खुशन एटा तकल लागि एटा देखुन ब्लाउज पीस रे केना पहला पीस हमें एटा आइनचो 7700 टका मात्र 7700 टका मात्र 7700 टका रे विथ ब्लाउज पीस वर्क कलर संबलपुरी वाला साड़ी पे सॉफ्टा पर डबल सॉफ्टा आ ए देखो इरा उडे जबरदस्त दिसुजेगा रामा ग्रीन कलर जे भी पिनबे पहला के पिनबे केटा हां पहला हेकरी पहला डिजाइन बाहरी छे पहला हेकरी इटा देखुन तारा चल इटा देखुन स्टार टा केते सफा काम हेचे देखुन ता दिसि देखुन एटा स्टार केते सफा हेचे देखुन केते 9200 टका 9200 टका रे आपण घिनी पारबे देखुन केते पूरा फाइन क्वालिटी संबलपुरी साड़ीटा ए देखुन 9000 टका तीनटा सॉफ्टा एटा देखुन ट्रिपल सॉफ्टा आ छटा माछा धड़ी एटा देखुन छटा माछा धड़ी 9000 टका रे 9000 टका केनता कलेक्शन टी देखुन विश्वास न करन दुकान मन को भी बड़ दुकान मन को भी ए देखुन रामा ग्रीन एटा तारा चल पहला एतर जन डिमांड थिला पहला डिमांड इधर एतकी डिमांड थिला हमें साड़ी पूरे न पार एटा देखुन 7300 टका 7300 टका रे घिनी पारबे देखुन मात्र 7300 टका रे देखुन सावित्री व्रत रे जन साड़ी पूरे न होते से साड़ी अपन 7300 टका रे घिनी पारबे देखुन साड़ी क्वालिटी डी देखुन का दिसु जीजिए ओरा देखुन एटा हला तारा चल आ फुल बॉडी टा देखुन फुल बॉडी देखुन केते जबरदस्त लागुजे एतर दाम काना बता एतार दाम होचे 8500 टका 8500 टका रे देखुन 8500 टका केते फाइन क्वालिटी दुई एटा घर के आसले जा कि साड़ी के हम आपन को बताई पारमे साड़ी रे आवरी बिल काना होचे जी हंदा के हां
না তো পুরে না পারন গে यानी যদি রিভিল করে দেলে এটা ঘরকে তাহলে তাকর লাগি গুটে সারপ্রাইজ আছে एक्चुअली মতে বুনকর মনা কইছে মি দেখাবার সুরিয়া দেখাই দেইছে দেখাবাটা দেখে দেলি দেখাবার সুরিয়া দেখাই দেইছে ইতার কাଣା আছে যে মি ঘরকে আসলা যা কই পারবো তার সারপ্রাইজটা আপন ঘরকে আলে কি আপন মতে ফোন রে ভিল পছরা লাগি কই পারবে কই দেবে ওপেন ভিডিও রে রিভিল করি না ওপেন ভিডিও রে মি তার রিভিল করি না পারে এটা হলো তার আঁচল এ দেখুন এটা হলো তার বডিটা দেখুন এটা বইতো গ্রিন কালার বইতো বিল আছে পসাপালি বিল আছে 7700 টাকা 7700 টাকা দেখুন রামাগ্রিন পসাপালি বইতো কাম তারপরে পরে দেখমা এ দেখুন এটা হলো তার আঁচল এটা আর বডিটা দেখুন ফুল বডিটা এটা 7500 টাকা 7500 টাকার এটা পাই পারবে এ দেখুন ডবল তলে কুঠি কাম আছে উপরে সফটা আছে এটা হলো তার আঁচল আর বডিটা দেখুন এ বডিটা কেতে বঢ়িয়া লাগুজি দেখুন পুরা এক্সেলেন্ট 8200 টাকা 8200 টাকার আপনারা ঘিনি পারবে এ দেখুন আগুটে হ্যাঁ 8200 রে হ্যাঁ 8200 টাকার পুরা অফিশিয়াল কালার লাইট কালার এটা অফিশিয়াল কালার এটা অ্যাকচুয়ালি অফিশিয়াল কালার হ্যাঁ এটা আপন অফিস কে বিল পিনি করে যাই পারবে দেখুন দেখুন কেতে জবরদস্ত লাগুজি যে এটা বিল 8200 টাকা 8200 টাকা এ দেখুন হে সমান রেট রে 8200 এটা 8200 টাকা দেখুন ডবল সফটা এ দেখুন কেনটা কেনটা কালেকশন কেনটা কেনটা শাড়ি মানে দেখুন দেখুন এটা দুই পিস আছে এটা ডবল পিস এটা আগু দেখি দিলা ওটা দুই পিস বলি আপন মানে দেখু যে আজিকা সব সম্বলপুরি কটন শাড়ি মানে আসন্তা কালি দেখমা এ দেখুন পাটো শাড়ি উইথ প্রাইস আপন পাটো শাড়ি भी দেখাবা কালি का प्राइस संगे देखाबा आज हमें कॉटन साड़ी देखु छु गुरुवार दिन शुक्रवार दिन हमें काली का पाटो साड़ी देखमा प्राइस संगे देखमा 7500 टाका 7500 टाका पड़वा देखुन এটা গর্জিয়াস শাড়ি এ দেখুন আ গুটে ভিল এটা भी দেখুন আঁচল ফুল বডিটা দেখুন 7500 টাকা 7500 টাকা পড়বা এটা এই সবুতি ব্লাউজ পিস মানে আসবা এ দেখুন 7500 এ দেখুন এটা ডবল বর্ডার এতকি সফটা শাড়ি পুরা বহুত পুরা এক্সেলেন্ট 7800 টাকা আঁচল 7800 টাকা সম্বলপুর দিন স্পেশাল আজিকা দেখালি কেতে কেতে বড় শাড়ি দেখুন এটার সে কফি আউ রামাগ্রিন দেখাইতলু 8000 वाला এটা তার আমরিটে এটা দেখাই যে এটা বিল দেখাই যে এটা এটা দেখুন রামাগ্রিন এটা হ্যাঁ এটা গুটে আমার রামাগ্রিন কো যে আমার সে পর্পল কালার এটা গুটে দেখুন 8200 রে 8200 টাকা পে এটা বিল গুটে দেখুন এটা বিল গুটে দেখুন 8200 রে 8200 টাকা পে পারবে এটা দেখুন না বেস্ট সম্বলপুরি শাড়ি মানে আপন ঘিনবার কি পাই পারবে দেখুন নয়া ডিজাইন এটা এটা উল্টা চৌতা হইছে लेकिन শাড়ি উল্টা না ন উল্টা চৌতা হইছে এই দেখো এটা হলো তার আঁচল এটা বিল 8200 বডিটা দেখুন 8200 টাকার এটা ঘিনি পারবে এটার কাম দেখুন কেনতা আছে যে কুঠি কাম মানে জবরদস্ত লাগুজি পুরো আর বেশি না নাকি দুই খন্ড আছে কি দুই খন্ড আছে আজকাল ভিডিও দেখুন আর দুই খন্ড হলা মাত্র সমান ডিজাইন হবে দিছে দুই খন্ড আছে দুইটা ডিজাইন অলগা অলগা এটার ডিমান্ড বিল বহুততে আছে এটার আগুটে কলর আছে পিঙ্ক কলর মুনি করি না দেবা ডালা তার আছে 7500 यहाँ नहीं दिले भी माने इंदर ने लेके ये हां इंता सेटा अलगाटे नहीं छन सेटा अलगाटे 9500 वाला नहीं छन 9500 वाला ने यहाँ ने गुडाई दिले आवर गां पाखु एतार रेट होचे 7500 7500 टंका ए देखुन आ गुटे डिजाइन भी তারপরে আজির লাস্ট পিসটা দেখুন লাস্ট পিসটা দেখুন নঙ্গল শাড়িটা দেখুন পান পতর আছে দেখুন বডি রে নঙ্গল শাড়ি এটা তার আঁচল এটা দেখুন ফার্স্ট টাইম দেখবার মিললা সফটারে দেখুন পান কাম হইছে দেখুন সফটারে পান পতর আছে সফটা কাম আছে 1 2 3 4 5 3 2 1 ভেন্দা আছে বর্ডার আছে দেখুন চারটা বর্ডার বিল আছে নঙ্গল কাম হইছে ইহাতনি তো আমর ক্ষেত খোলার কাম है হতা লাগি নঙ্গল শাড়িটা বার কই আজর স্পেশাল শাড়ি নঙ্গল শাড়ি এটার দামটা কেন আসবা 8200 টাকা 8200 টাকার দেখুন এতকি কামলা শাড়ি আপনি ঘিনি পারবে রেমন্ডা গুলশান বের দাদা করলো তো
तो देखु ना रेमुंडा गुलशन मिर्दा को संबलपुरी कटन शाड़ी मैंने बहुत बढ़िया बढ़िया कटन शाड़ी मैंने देखबार के मिलला आ तार संगे रेट मैंने कहले आपन सुविधा लगी आ इतिर ऑर्डर करबा प्रोसेस सब वीडियो स्टार्टिंग में बताइए आ आसंता काली देखमा सब पाटो शाड़ी मैंने तो आपन को वीडियोटा केनता लागला कमेंट करूँ जदि भल लागला लाइक करूँ शेयर करूँ आ चैनल के पहला थोड़ा आइजन बोले सब्सक्राइब करूँ आ वीडियोटा जदि आपन फेसबुक रे देखुछन बोले पेज के फॉलो करूँ।